ये गिरधारी, हवस का रे? काय बबा दाई, काय वो? अई, कइसे हमर पारा में एको दिन देखे नइ आस, न घूमे नइ आस गा? अभी मड़ई मड़ई चलत हे सियान दाई, मैं मड़ई गे रहेंव वो। अई, मड़ई गे रहे हस? ता? त सुन न गा। हाँ। तोर बबा ल देखेस का, अइसे कहिथों गा? ते बबा के बात ला केहेस सियान दाई। अइसा? अरे का पूछेस वो, बबा दाई हे ना, दू तीन झन टूरी मन ला वो मार मिर्चा भजिया खवात रहय। एकदम मिर्चा भजिया खवात रहय वो सियान दाई। का केहेस गा? अरे भजिया खवात रहिस टूरी मन ला। अई ले देखत हस, अतिक दिन मोला गाँव म आए होगे इंकर घर, एक दिन मोला कहूँ डहर नी लेगे, देख ले कते टूरी मन ला भजिया खवात रहिस तेला देख ले। अइसने म जी हलाकानी नी लगही ओए, हम मर मर के, मर मर के कमात हन, अउ ये टूरी मन ला लेके भजिया खवात तेला देख ले। ए गिरधारी, हाँ? ते अगर कोई रस्ता बाट में देखबे ना, हाँ। त एकदम खिसियात के कबे का एकदम तोला बलात हे कबे। अउ ले खत्म बताहूँ सियान दाई। हाँ। हाँ, ले चल ठीक हे। अउ ये सियान, हवस का वो? ये सियान। हेलो। ए गिरधारी! काय, काय बबा? का रतलांग करत हस रे? वाह, अभी त हमन मड़ई डहन ले आए हन गा। मड़ई डहन ले आहो करत हस। मैं ये पूछथों तोला। हाँ। तो डोकरी दाई देखेस का रे? ते सियान दाई पहल बबा। हाँ, तोर सियान वो दाई सरपंच के कनिहा ल धर के वहा दे बालोद डहन जात रहिस गा। सरपंच के कनिहा ल धर रहिस? का? एहा कब ले सरपंच के कनिहा ल धरे सीख गे रे? हाँ? मैं नहीं जानों भाई, फेर मैं देखे हूँ, तेला बतात हूँ। आज तक के मोर कनिहा ल साइकिल में चढ़थे, ते कभू नहीं धरे रे। अउ ते कहत हस सरपंच के कनिहा धरे रहिस कहिके। ते याद नहीं रे डोकरे, तब मैं तोर बुता ल बनात हूँ। ते कहाँ आथस, कहाँ जाथस, ओला के मड़ई जाए बर तो जात हस वो। लेकिन सगा सोदर आ हे, ते जल्दी आ जाबे, पर मोर बात ना मानही तब तो रे। हैं? आधा रात ले वो घूमत हे अउ सरपंच के कनिहा ल धर के घूमत हे। ते आ ले रे डोकरी, बहुत अतलंग करे धर लेस रे मटमाटी साले। ते आ तब बतात तोर मन। कते रोगहा होही ते मार झपात ते देख ले, ओकर आँखी कान नी दिखत होही का होय? मोर आँखू म आ गई। ये दई, ये त हमरे घर के सियान असन लगथे दई। नोहे, ये तुंहर घर के नोहे रे अंधरी साले, ये दूसरा घर के सियान रे। चकमिक चकमिक सटपिट सटपिट करत। पक्का जाए तो तोर आदत रे। जवानी में ते एक बार नहीं फुदरेस, आज ते बुढ़ापा में अतलंग करत हस। आ, ये सियान। ए, सियान, सियान मत कर। मोर दिमाग ला चाट के रख देस। अई, काबर हो? अरे हाँ, मैं पक्का जानथों झकमकही। ते काला जानत हस? तोर आदत मैं पक्का जानथों। अई, अब मैं का जानों दई, कहीं हमरे घर के सियान होही, कहीं दूसरा घर कोई, मैं दुनिया भर के गारी न कर दई, त ये रस्ता में काबर बीच रस्ता में खड़े रहिस हो? आज तक के मोर कनिहा नी टमरेस रे, अउ आज ते सरपंच के कनिहा धर के घुमत हस। हाँ? ते कइसे गोठियात हस वो? अई? ते अपन चाल ला नहीं बतात हस, अउ ते मोला दुनिया भर के बदनाम करत हस। मोर चाल का होगे रे? मोर चाल का होगे? हाँ, एक दिन तो मोला ये गाँव के मड़ई नहीं लेगेस ना, वो गाँव के मड़ई नहीं लेगेस। अउ आज ते मड़ई आबे करे त दू दू झन टूरी मन ला मार भजिया। मैं भजिया खवात रहेंव। हाँ? तोर दिमाग का सही नहीं यार बुढ़िया। हैं? काबर हो? मैं कतेल भजिया खवात रहेंव रे? अई त वो टूरा कइसे कहा, वो देखिस तभी त कहाथे। अरे हमन ला टूरा बताइस रे। कोन टूरा बताइस हे? सरपंच के कनिहा ल धर के मोटरसाइकिल में घूमत हे त बाबा। कोन टूरा बताइस तेला बता। अरे बताइस गिरधारी अरे। अई, इही गिरधारी ह मोला बताइस हे, दू दू झन टूरी मन ला बइठार के होटल में भजिया खवाथे कहिके। ये हमन ला लड़वाथे कही करथे वो। गिरधारी ह माहौल बताइस रे बैरी। अई, सुनत हस सियान? काहे? मैं तोला एक नजर नी देखों सियान, तहन मोर जी एकदम धुकुर, धुकुर, धुकुर लगत रथे। ओह, जइसे तोर हाल रे पगली, तइसे मोर हाल या। एक नजर तोला नइ देखों रे पगली, त मोर जी अइसे लगथे। देख तो भगवान, हमर घर के डोकरी काकर घर पैठू कुचर गे का रे? ले। मोला बुढ़त काल में छोड़ दे का रे? अइसे ही के कुकुर बराबर घूम घूम के देखत रथों रे बहिरी। ए डोकरे। काई? एक नजर नइ देखों त मोर जी अइसे लगथे वो। कइसे लगथे? भाई, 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 भाई लगथे रे पगली। ए, अब्बड़ मया करथस तइसे लगथे राजा। अब्बड़ मया करथों रे पगली। बताओं। का? अरे बान मारे बान, मारे बान, मारे हो। आई? तमाशा ला। ये कान मार मार फुरफुंदे तरी घूमत। आई, त तोला का हत्तौ? ते बने गाना ल गात दई के मार म हम अइसे अइसे नाचत हन। अब ये देखा ते मन का कहत हे, डोकरी ला देख कतेक घूमत चकरी मार। आई त नाती नतनीन के आगू म नाचे म का सरम हो? अच्छा, नाती मन के नाचे लगथे? त? हम का जाने रे भाई, मैं वो का डोकरी चकमका गे का? ए सियान। का ए? ते जतका मया करथस न सियान, वतका महूं तोला मया करथों सियान। एकरे सेती कहिथों। काय कथस? तोरे गुड़ तोरे गुड़। बान मारे, बान मारे, बान मारे आ। आई, ले देखा तो बहिनी हो, ले रे तोर बबा के चाल ला। अब ए बन नाचत हे के एक मार महूं मन कनिहा ल मटका मटका ओकर सन में नाचत हों। त ये ह जानो मानो मुनगा टोरे चढ़त तइसे चढ़त हे, देख ले। कस वो सियान। बनेच लग गे का वो? ये दई। त ते काबर एकदम मार ये चढ़े, चढ़े, चढ़ेस वो? ए डोकरे। काई? मोर पासू डहान ला त मारन रे बइरी। सबो सकपका गे वो। अई बने लगिस वो। बने लगत रे। बने लगिस नहीं वो। का बने लगत हे? या, ले देखत हस। मार सारा जातन का कत बने लगत नहीं वो, बने लगत हे का? कस वो सियान। काय वो? मैं तोला कथों सियान। घर में हमन दोनों झन मार फुरफुंदी कस घर में नाचत हन। हाँ, सियानी। आई, अब एक झन लइका हमर, उहू बिचारा रायपुर में पढ़े ल गे हे। पढ़े ल गे हे, सियानी। तोला वो लइका बर एक कना चिंता फिकर लगथे त नी लगे कथों या? सियानी। काई? ते कहत हस ते बढ़िया के बात हे सियानी। देख तो सबके लइका मन आगे मड़ई मेला करत हे सियानी। आई तो। हमर लइका आ जतिस एक नजर देख लेतेन कि मन ह तुरो करत होही वो। हाँ लेकिन या। कइसे करबे? मोला तो काम फिर करबे, वो बगैर बिना मोर फुर्सत नहीं मिलिस सियानी। तेकरे तोर कहा तो सियान। हाँ, ये देख सियानी। ठेला में जाते सब कहते लेत बाबू मोर लइका कर फोन लगा दे इसी की, त वो ठेला वाला नहीं लगातिस वो। सही बात ला कहत हस सियानी। ते एक काम कर, मोर बर एक कप चाय बना के रख। मैं जात हों पटेल भैया करा, मैं तुरंत में फोन लगवा। हाँ यार, ले जा, जा। चाय बना के रख, हैं? तो संगवारी हो, डोकरी ला तो कहि देंव मैं फोन लगवात हों के, डोकरी खुश हो गे, देख तो बेटा हा काली जुआर हमर घर में पहुंच गे के। लेकिन आज मोला 15 साल हो गे ठाकुर घर काम करत, पहिली काम डान जाहूं, तेकर बाद में भैया करा 1 घंटा के जगह में 2 घंटा बइठ के गोठियाहूं। पहिली काम डान जाना चाहिए। मार तनिया के धरे अइसे बम्फर पाइप ला। हैं? एकर गोली चपका तो साले पड़ही खिड़की में ना, खोपड़ी सरिया गे। या, या, बाबा। या, जय राम बाबा। जय राम, जय राम, जय राम। ए बाबा, ओए। मैं तोला कथों, हाँ। ते अति कुत्ता सुरा कहाँ जात हस? अरे, मैं काम डाहन जात हँव। अच्छा, ठाकुर घर काम। हाँ, ठाकुर घर काम में जात हस। काम में जात हँव। तुम एक काम करो। अच्छा। मैं सुना हूँ। अच्छा। तुम्हारे गांव में हाँ। आज जयंती का उपलक्ष्य मना रहा है। हाँ, हाँ। तो तुम एक काम करो। अच्छा। आज काम पे मत जाओ। मैं आज काम में नहीं जाऊँ। हाँ। तहन करम ला रिचार्ज करे। वाह। बाबा, हाँ? सुना हूँ तुम्हारा मितान आया है। आय बेटा। उसके लिए जाना भट्ठी। अच्छा। वहाँ से लाना। लाना। अब चुपचाप जमाना। का रे? हैं? ये पूछथों तोला। हाँ। वो हा चुपचाप वाले, खदर बदर वाले? वाह। बाबा, हाँ? तेरे को आधा मावा जमाने के लिए बोला हूँ। अच्छा। पूरा सौगा बाटल पीने के लिए नहीं बोला हूँ। भैया। हाँ। जय राम गा। जय राम बाबा, जय राम। काम ला ते मोर ना पूरा टाल देबे भाई। हाजिरी नहीं कटना चाहिए। बिल्कुल बाबा। हाँ, जय राम। जय राम बाबा, जय राम, जय राम। चलिए दोस्तों, हमने तो इस बुड्ढे को भगा दिया है, मगर बुड्ढे को भगाने का हमारा एक ही मकसद है। हमारे ठाकुर साहब के यहाँ सोने चांदी से बड़ा जेवरात आया है, उसको हम चुराएंगे और इस बुड्ढे को फंसाएंगे। सबसे पहले हमारा परिचय, हमारा नाम चालू चपरासी और हमारा बाई का नाम पाँचो। हाँ, बच्चों लोग के लिए खुशखबरी। बच्चों लोग, नड्डा खाओगे? बिस्कुट खाओगे? जलेबी खाओगे? ना रे बाबा, कुछ मत खाना। नड्डा खाने से पेट में चुरमुरा होता है, बिस्कुट खाने से बीने जुआर तकलीफ होता है, जलेबी खाने से मुंह चिपक जाता है। खाना है तो खाओ बाबा जी का। और हमारे हवेली में हम एक ही नौकर नहीं है, हमारे साथ एक लंगड़ा मुनीम भी है। और वो हरामखोर अभी तक ड्यूटी नहीं पहुंचा है। अगर रास्ते में मिलेगा तो ठीक, और नहीं मिलेगा तो भी ठीक। कौन है बे? अरे लंगड़े आदमी को भी नहीं देखता है रे। तोर बाप रे। या। या। मुनीम। जय राम जी की। जय राम पी की। क्यों रे? तूने मेरे को बिक्की क्यों बोला रे? तू पहले बता। हाँ। तू मेरे को जिकी क्यों बोला रे? तू मेरे को पीकी क्यों बोला? पहले तू बता। हाँ। तू मेरे को पहले बोला है ना, तू मेरे को जिकी क्यों बोला? तुम रामायण की बात नहीं सुने हो रे? क्या बात है? आरती में बोलते हैं। क्या बोलते हैं? आरती की रामायण जी की। अच्छा, ऐसा बात है। तो? तो तेरे को पता नहीं है रे? हाँ? उसी के नीचे में क्या लिखा हुआ है? क्या लिखा है भाया? उसी के नीचे में लिखा हुआ है। हाँ। कीरति कलित ललित सियापति। वाह रे जिकी पिकी। ए मुनीम। ओए। मैं तोला एक ठन सवाल पूछत हूँ। अच्छा, पूछ, पूछ। एक ठन कुतरी के हाँ। दू ठन पीला। हाँ, हाँ, हाँ। एक ठन कुतरी के दू ठन पीला। एक झन के नाम रहय अपुन। हाँ। अउ एक झन के नाम रहय तपुन। त तपुन ह मर गे। हाँ। त कुतरी के दूध ला कोन पी रे? अपुन। वाह! कोन पी? अपुन। वाह! ते कुतरी के दूध ला पीबे रे? तू मेरे को जनौला पूछ रहा है? आज तू। क्या कर रहा है? कुतिया ल बुलात, कुतिया ला। तू मेरे को जनौला पूछ रहा है कि फंसा रहा है रे? वाह! ते कैसे जान डरेस रे? जान डरेस। ए मुनीम, ओए। इन सबको छोड़ो। हाँ। हमारे ठाकुर साहब के यहाँ हाँ, हाँ। सोने चांदी से हमारा जेवरात आया है। अच्छा, आ गया? हाँ। ठीक, ठीक। उसको हम चुराएंगे। हाँ। और उस गरीब दास को फंसाएंगे। ना रे बाबा। हाँ? हम चोरी ओरी नहीं करते बाबा। मुनीम! ओए! तुम कब तक मुंशीगिरी करते रहोगे? हाँ। और कब तक हम चपरासीगिरी करते रहेंगे? हाँ, हाँ। हमारा तो ये बड़ा बड़ा लइका है। हाँ। और छोटा छोटा भाई है। हाँ। अरे, उल्टा बोलता है। हैं? बड़ा वाला भाई है। हाँ। और छोटा छोटा लइका है। हाँ, हाँ, हाँ। ऐसे बोलते हैं। हाँ। अच्छा, तो तुम्हारा कहने का मतलब है हाँ। कि अब गरीबी हटाने का समय आ गया। आ गया है। तो एक काम करो। हाँ। तुम करो चोरी। हाँ। और हम करते हैं रखवाली। बिल्कुल। चलो, जाओ। अगर कोई आए ना, हाँ। मेरे को इशारा बस करना। जी, जी। ठीक है? ठीक है। मैं चोरी करता हूँ। जाओ। हाँ, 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 लगा दो, लगा दो। परमानेंट लगा दो, परमानेंट। वाह, येला मैं तोर में परमानेंट लगाहूँ, हाँ। त का मैं ठेंगा ल चाटहूँ? अरे, हाथ के मत चाटबे भाई रे। हाँ। चाटबे, गोड़ के चाटबे। वाह। मुनीम। ओए। कल हम लोग जाएंगे धमतरी। हाँ। धमतरी जाते जाते इसको बेचेंगे। जी। और दोनों को ही बराबर बांटेंगे। चलो चलते हैं हवेली की तरफ। हाँ। ठाकुर साहब का आने का समय हो चुका है। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।